एक आदमी हारे गयो जको आपरे डोकरी की हाहू लालसू घणी। डोकरी दीठो आवते तो मन में जाण्यो दीकरो आयो रो जाई भले टीपरी घी ना कर सके। अब आए बैठो है, हाळा बीजा घरे नी। अब डोकरी जणी में के हीदो पाणी करी, हा, अगन रांधी जे गरोले न बीजे सतरे होंग करना पड़से। डोकरी ढूकी जो गांठ रांधी। गांठ रांधी न हमें वो जोईनो कह्यो के हूँ बुढ़िया री मैं ठीकर तणे कोनी, थे आवर आए चूल्हे गुड्डे के मैं बुढ़िया री ठीकर तणे न ऊबा। अब जोई गयो चूल्हे गुड्डे। अगे आओ ते वो होड़े मोड़े रोड़े वो मटेरियल ठायोड़े वो कुपड़े ओड़े। जो घी भरड़ी पड़ी, घी तो मैं ठरियोड़ो। तो डोकरी ठा तो घी पड़ियो मैं। जो भाई ठरियोड़ो आवे है कोनी, कर ऊंधी की नी के जो पावणा घी आज आई कोनी, थोरे ठा आती कोनी, हो तो काले बेसी रही है तो जो को। आज घी घरे सोटो ही है कोनी, कोरी रोटी मट कोकर खाता जोई मने ना। कई के हूँ नी तो कई कोनी के हूँ के थोरे दीकरे जगह के मारो आप घर है के मकी हदे बस घी खाओ के। कई को थे हो गातो री गारडी खाओ भी। तो ना ना कोरी कोकर खाओ के हूँ जाऊँ के पाड़ोसी रे तो उधार लियो। डोकरी की बाहर गोई ठोके पासी आई, क्यों के उधार हम केरे लियावण, उधार लियावण वो घरे पड़ी जो तो गात नु हुआ। डोकरी की बाहर लारे ई ओ जोयो का वो कुपीर में घी पड़ियो। ए हमजियो का डोकरी घी के गात नी हरे को। ई उन्नी उन्नी वो गांठ थी उरे माथे ई कुपड़ रो राख्यो, घी तप्यो। तप्यो जो पासो ई राख बटो नतो जे। डोकरी थोड़ी देर बाद पासी आई तो के आज के मड़ी पाड़ोसी रे घी कोनी के, वही बेसे रहा ठा के। ई हऊ नी है कई कोनी के, तो हऊ नी की मर थे जोई मने कन हफाई बजे लुखी कोकर गाता। तो ई कुपी में जो वे जन थोड़ो घणो गातो रो के ई में है कोनी कर डोकरी हो दिठ ठरियोड़ो आवे है को। बेहरी ऊंधी की नी गांठ माथे को घी तो परगलियोड़ो। हैंग रो आयो किला बे का तो थाली में। डोकरी जणी भूंडी हुई। हमें एकलो खाए जाहे पो न सोरा घरे हुआ तो भेळा बैठा जरूर कई तो घर में आवे। डोकरी बोली के पावणा मड़ की करो के आज सोरा ही घरे कोनी थे जोई मन के एकला के रोटी जिमो के हखरा लागो कोनी, सोरा हुआ तो भेळा भी। अन एड़ो है कई कोनी हूँ के थारी मार जगह भेळी भी हाँ तो की है। अयो कर डोकरी बैठी भी जोई भेळी। अन भेळी बैठी तो यो घी कोई तोणी लाई जे को। अन ढूकी जो गांठ रे महीनो थाली में लीकटे काढ़ने हरू के डोकरी। के मर थे कदे फोन ही करो कोनी, कदे कागज ही लिखो कोनी, कदे आया करो नी, न्यो कर हात आठ एक लीकटे काढ़े गांठ में को। घी रड़क्यो दे गांठ में यो डोकरी दिए। जोई जणे को डोकरी रोपड़ की घी आप दिए तोणे लियो। जोई बोलियो, आवां की फोन करे, थोरी दीकरी एड़ी मिली जो मारे घर रो हत्यानाश के न्यो कर हाथ फेरियो गांठ रे महीने है घी गांठ एक। डोकरी के मैं तू ही खा के।